पढ़ंदी आहियां। मां तव्हांखे हिकु कविता ॿुधाईंदमि। हिकिड़ी हुई बानी जलां गजी हुई नानी गजी हुई नानी सां ॾेॾर जी हुई ॾाॾी सां कुते जी हुई काकी सां चीते जी हुई चाची सां भौरे जी हुई भेण सां सहेजी हुई सेण सां पोपट जी हुई फुफी सां पोपट जी हुई फुफी सां माकोड़ीअ जी मासी सां मिसर जी सां सिज ते हलेन कंहिंजो हिकु राणी हुई सियानी हुनजी हुई इहा बाणी अहिड़ी हुई इहा बाणी जय झूलेलाल।